और ये दुनिया साया, दुनिया के माया मोह और ऊपर माया मोह के ऊपर क्रोध के चादर डाल के अपने आप के प्रसारित कर कि अकेले घूमे के दुनिया के मेला रे देखला माया के बाजार। ये सब यूट्यूब पर सुने के मिली। छोटू भैया कहत रहे कि ढेरे ढेरे गीत गौले बनी जा, खुद जब सुने नी लड़कन लोग के गावल तो हमारो खुद बुझाले के मर दी तो धुनवा गाई नहीं रनिया हम, लेकिन सुपरस्टार लोग आ जाला तो धुन के महत्व बढ़ जाला। हमनी के निर्माण करे नहीं जात ओकर कोनो महत्व ना रह जाला। क्षमा चाहता नहीं कि अइला अकेले घूमे दुनिया के मेला रे देखला माया के बाजार। कि घूमे लगल देखला बहुते, घूमे लगल देखला बहुते कि पतैया ढेला रे जैसा बहुते यार। कि घूमे लगल देखला बहुते कि पतैया ढेला रे जैसा बहुते बाबू माई धन दौलत गाड़ी ऐश्वर्य। घूमे लगल देखला बहुते, घूमे लगल देखला बहुते कि पतैया ढेला रे जैसा बहुते यार। घूमे लगल देखला बहुते कि पतैया ढेला रे जैसा बहुते किसे मर के फुलवा लौरी। एगो बात कहल बा विषय वस्तु बतियावे का कि आज हमारे देश 16 आना बेरोजगार बा। काहे बेरोजगार बा? काम के कमियों नहीं है हमारा देश में, कामों के कमी नहीं है, लेकिन फिर भी देश बेरोजगार बा। काहे? जौन काम के जरूरत तो करे ला कोई सनौती भी नहीं है। सब लोग मोबाइले में जुड़ा रहे तो निमन काम के पड़ी। आशीर्वाद दिल से धन्यवाद कहे के मैं नहीं बा। मिनटों मिनट पर हम व्हाट्सएप चेक करते नहीं कि के करा के, मिनटों मिनट इंस्टाग्राम चेक करते नहीं कि केहू कुछ कइल का, कुछ बढ़ल कि ना। अरे 2 4 10 मिनट 1 घंटा बस अस्थिर से रह के बा। ये सत्संग ये कुछ मिलेला। सात स्वर्ग अपवर्ग सुख धरिय तुला एक अंग अतुलनता ही सकल मिली जो सुख लव सत्संग। सुंदर कांड के चौपाई ऐसे किसे मर के फुलवा लौरी पानी के फुलवा रे जैसा सौदा रंगदार।
लोग कहला कि भोजपुरी जौने मन करे तौने गा दो, काहे गा दो? भोजपुरी गावत है ओकर बात अर्थ बताव। सेमर के फूल एक कोस फरका ले लौकत आटे नु पूजा होई अनु बियाह शादी में ओकर प्रयोग होई। का कइल जाला? भूरा भराला आ पानी के बूला मन करता कि हथवे के ले ली, तू हाथ हो जा पहुंचल नु हाथ पे आई। ये है जिंदगी किसे मर के फुलवा लौरी पानी के फुलवा रे जैसन सौदा रंगदार तो मनवा बकुलवा नाही आई मन बकुला हो ना जानलस कि तरकुल पर खोटा लगावल काहे कि नइखा जानत कि तरकुल पर साल में एक तोर पासी चढ़ेला आ तार मैं खोता उजाड़ के बिक देई कि मनवा बकुलवा नाही जनल सितारा कुलवा की धोखा दी बार बार कि मनवा बकुलवा नाही जनल सितारा कुलवा की धोखा दी बार बार यही लौट आखिरी बात, समय बहुत कम बा, कलाकार भाई बहन जे भी जुटल बा सब लोग के पर्याप्त समय चाहिए एकरे अनुशासन के एगो घेरा में रह के। आखिरी बात, लहरी के अंगूठा देखाई जहिया हो पोसल पालल परिवार लहरी के लहरी माने जे रचना कइल एह गीत के पंडित लक्ष्मण दुबे लहरी उनके लिखल गीत रहे कि पूरा न करिए तू जरूरत पानी की बेदर्दा दर्द देले बाऊ है नुदी दवाई हो जहां से साफे साफे लौका समुदैया जी ओई जे हमारा रथवा लेके चले कन्हैया जी। ऐसन रचना जितना रचना कइल कि जकरा खुद हमरा याद नहीं कि वहां के कितना गाना लिखली वहां के बात कहानी कि लहरी के अंगूठा देखाई जहिया हो पोसल पालल परिवार पोसल पालल परिवार रउआ के अंगूठा देखाई तब कि तहिया पछतैबा खूब कि तहिया पछतैबा पछतैला के माने गुरुदेव यानी मीठ कलिए भैया रनिंग उतने रहे के चाहिए राउंड वही साउंड कम। हमार परम प्रेमी आदरणीय गोल्डन बाबू गोल्डन प्रिय जी इन्हीं के लिखल गीत गुरुदेव के 5 गो गीत लिखल बा और तरंग में गाव के बा हमनी के तरंग कंपनी से हमन के बत कही भइल बा सरकार के गुरु पहाड़ी जी पे गीत हम अपना आवाज में गावल चाहतनी ऐसे लालच भी बा लालच ई बा कि सरकार के बारे में जाने का अवसर मिली गीतिया पढ़ ऐसे कि तहिया पछतैबा खूबे कमा के खली है जइबा कि तहिया पछतैबा खूबे कमा के खली है जइबा हो छोड़ के माया के बाजार तहिया पछतैबा खूबे कमा के खली है जइबा हो छोड़ के माया कि अइला अकेले घूमे दुनिया के मेला रे देखला माया के बाजार घूमे लगल गावे ली जा भरत शर्मा जी गाइला गुरु के
सरनिया में गुरु के सरनिया में जो नेह ना लगई बा तयतिमी के तन पाके फिर नहीं बा कि गुरु के शरण